ज्वजलपा। संगीत स्यानाच्वंगु नुगःया वासः खः। अले थ्व हे संगीतयात छगू साधना यानाः थःगु जीवनया लँपुइ पलाः न्ह्याकाच्वनादीम्ह छम्ह मय्जु थौं चपाःछेँया पाहां जुयादी। हजुर स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेपाः देय्‌या कला संस्कृति, तजिलजि, भाषा साहित्य म्वाकेगु निंतिं थःगु योगदान बियाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिं ब्वनाः जि शकुन्तला थन चपाःछेँ वये धुनागु दु। अले चपाःछेँ वय्‌कःपिन्त हःपाः बीगु निंतिं, अले वय्‌कःपिन्सं यानाच्वनादीगु ज्याखँय् तिबः बीगु निंतिं छुं कुतः झीसं यानाच्वनागु खः धाःसा, अले वय्‌कःपिनिगु हे नुगः दुनेया खँ न्यनेकने यायेगु निंतिं जि थन वयाच्वनागु खः। पक्कै नं थौं छम्ह म्ये हालामि मय्जु थन पाहां कथं झायादीगु दु। वय्‌कः जुयादी रत्नशोभा महर्जन। झासँ वय्‌कःयात नं चपाःछेँ लसकुस याये। रत्नशोभा जु, छितः चपाःछेँ लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। थौंकन्हय् छुके व्यस्त खः? थौंकन्हय् भतिभति म्ये हालाच्वना, अले भतिभति भिडियो एडिटिङ्स त यानाच्वना। अले जिगु थःगु हे च्यानल छगू दु। YouTube channel. हजुर, युट्युब च्यानलया लागि लिरिकल भिडियोज त दय्‌काः अपलोड यानाच्वना। उलि हे खः। नेपाल भाषाया म्ये हालामि, हजुर, याके छगू टप 10 के दुथ्याःगु नां धाये पाय्‌छि ताय्‌का जिं छितः, रत्नशोभा महर्जन। सांगीतिक यात्रा गुकथं न्ह्याःगु खः, व छकः कनादिसँ ले। सुभाय् दु। खला जितः मचाबलय् निसें संगीत म्ये हालियो, न्यनियो। अले छेँय् जःपिं जिमि बाः, मां, ततापिं, दाइपिं दक्वसिनं हे यः का। अले उकिं यानाः जितः नं इन्ट्रेस्ट मचाबलय् निसें दु। अले व जितः जिमि ततां संगीत क्लासय् यंकादिल। यंकादिल। अले भतिभति सय्‌काबलय्, अले अनंनिसें अझ नं म्ये हालीपति जितः अझ नं अप्वः इन्ट्रेस्ट जुल। अले हिस्लादी नि यंकादिल छितः। हजुर। गुलि वर्ष दुबलय् चाहिँ छिसं संगीत क्लासय् जोइन यानादीगु खः ले? क्लासय् जोइन यानागु ला जि स्कुलबलय् हे खः। एज लुमं? अथे 8, 9 क्लास जुइका। हजुर। अले उबलय् जोइन याना, तर जिं कन्टिन्यू चाहिँ याये मफु, स्कुल नं वनेमाःगुलिं। अले बिचय् बिचय् ब्रेक जूसां नं जिं टाइम दइ दइबलय् चाहिँ वनाच्वना। हजुर। उगु इलय् गु धयादिल, परिवारय् हे दक्वसित संगीत यः। हजुर। जितः नं यःगु हे जुल, व हे जुयाः जिं म्ये हाला। अले दिदीया ग्वाहालिं चाहिँ संगीत औपचारिक रूपमा चाहिँ प्रशिक्षण कयाः धयादिल। हजुर। उगु इलय् जि नेवाः म्ये हाली, थ्व हे म्येखय् मन म्ये हालामि कथं जिगु नां जाइ धकाः छिसं सोचे यानादिया कि मदिया ले? मयाना। जि म्ये हाली धया, थथे रेकर्ड याना, जिगु म्ये नं प्ले जुइ धया, जि ला बिचाः हे मरु, खालि जितः यःगु जूलिं जि हाला जक च्वनागु खः। उगु इलय् लुमंकथं मचाबलय् म्याक्सिमम हालीपति चाहिँ सुयागु म्ये खः? थन न्यंकि छि? मखु, जि ला मचाबलय् ला यक्व यानाः हिन्दी म्ये खः न्यनेगु। हजुर। छेँय् नं क्यासेट प्ले याना तइबलय् हिन्दी म्ये, नेपाली म्ये प्ले याना तइ। हजुर। नेवाः म्ये नं प्ले याइ। अले व हे जि इपिं हे म्ये हाला हाला हे वइगु खः। हजुर। ठ्याक्क लुमंनिबलय् चाहिँ जि चाहिँ थ्व म्ये चाहिँ यक्व हाला गुनगुने याना धइथें जूपति सुयागु थें नि ताय्‌का ले। हिन्दी हे जूसां छुं नं मपाः। हिन्दी चाहिँ छपु म्ये दु, छकूचा जक हाली, जि ल्वःमनी थें जुल। ल्याः मरु। नैनों में बदरा छाए, बिजली सी चमके हाय, ऐसे में बलम मोहे गरवा लगा ले। उलि हे का। मचाबलय् चाहिँ जिं थ्व म्ये यक्व हे हाला का। यक्व हे हाला। हजुर। अले गु धयादिल, 8, 9 क्लासय् हे जितः चाहिँ दिदिं नं यंकादिल धकाः धयादिल मला। उगु इलय् छेँय् जक म्ये हालाच्वनीम्ह छम्ह मचा। औपचारिक रूपं शिक्षा कायेमाः धकाः इन्स्टिट्युटय् यंकादिल नि। हजुर। सु गुरुपाखें चाहिँ छिसं संगीतया शिक्षा कयादिया? भोकलय् ट्रेनिङ काइगु खः कि जस्ट म्युजिक जक ट्रेनिङ कयादिगु खः? भोकलय् खः, डोरेमी यंकादिगु खः। गुरुदेव कामत उबलय् वय्कलं स्यनादीगु खः। अले व धुंकाः उबलय् उबलय् हे सतीश सर, नांजाःम्ह म्ये हालामि किपूयाम्ह सर, सतीश सरथाय् नं वना। अले अन नं ट्रेनिङ कयाच्वना। अले नाप नाप हे गिटार नं उबलय् अन हे ट्रेनिङ कयागु खः। म्युजिकय् भोकल व गिटार चाहिँ कया का। व भोकल प्र्याक्टिस याइबलय् व इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ छौ न छौ इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ वयेमाः, सयेमाः धकाः धयाच्वंगु इलय् मसल धाःसा चाहिँ गुलि थाकुइ, अले इन्स्ट्रुमेन्ट व थाय् सल धाःसा चाहिँ गुलि अःपु ताय्कादिया? इन्स्ट्रुमेन्ट्सत नं थाय् सयेमाः थें च्वं का। अले झीगु सुरत, सुर स्वयेत नं इन्स्ट्रुमेन्ट मदत याइ झीत। अले जितः चाहिँ न्ह्यागु इन्स्ट्रुमेन्ट नं यः का, व खन कि थाय् मास्ति वः का। अले उबलय् चाहिँ जि गिटार सय्का का। हजुर। आः व स्टार्टिङ फेजके न्हापा न्हापा चाहिँ गिटार सय्का धयादिल। आः वये धुंकाः चाहिँ छु छु इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ थाय् वःसित? जि ला भतिभति ला दक्व हे धाये ला छु। किबोर्ड्सत, गिटार जुल, भायोलिन, माउथ अर्गन, पश्चिमा, व दक्व भतिभति सः, तर जि चाहिँ पुरा पर्फेक्ट चाहिँ छुं हे मसः का। हजुर। दकलय् न्हापा गुरुथाय् वनाः व भोकल प्र्याक्टिस याः वनाः झायादीबलय्, सय्कादीबलय् चाहिँ गथे अनुभव जुल? गुलि ग्याः थें जुल कि मजुल, गथे जुल, व छकः कनादिसँ ले। फर्स्ट डे ला जितः ग्याःगु थें फिल जुल। सारेगम स्यनाच्वं, जि गुबलें नं महालानि। सरगम हे मवल। सरगम हाले माःगु खनी, उबलय् हार्मोनियम, तबला लिसे हाले माःगु, जितः न्हू थें फिल जुल छु। हजुर। व भतिचा ग्याःगु फिल चाहिँ वःगु खः। अले व ग्यासु पह खंकादीबलय् गुरुदेवं छु धयादिल? सरं स्यू मस्यू जि ग्यानाच्वं। व भोकलय् चाहिँ पिहां मवल। हजुर, पिहां मवः। ग्याःगु ला, तर क्लासय् वनेस्यां न्ह्यः चाहिँ निगू दाइ निगूनं जितः म्ये छपु हा धयाः धाःगु खः। उबलय् यक्व हे ग्याःगु खः। जितः राजमतिया म्ये हा धकाः धयादिल। निगू दाइनं। अले जि हालु, जि हे मचाःका दक्व हे थरथर थरथर खाना। यक्व, उबलय् चाहिँ यक्व हे ग्याःगु का, व धुंकाः क्लासय् ग्याःगु चाहिँ उलि मग्याः का। हजुर। भतिभति जक ग्याःगु। ग्यासु पह चाहिँ फुक्कं निगू सर नाप चाहिँ तनावन। हजुर। उबलय् म्ये हालेगु व मचाः धयादिल मला। तर आः ला व तने धुंकल। छत्वाःचा राजमतिया हे म्ये छकः न्यने का। जिं उबलय् हालु चाहिँ राजमति वा, डुएट। व वाला जितः छकूचा न्यंकि धयाः धयादीगुलिं जिं व छकूचा न्यंकूगु का। हजुर। जितः नं छकः न्यंकादिसँ ले। राजमति वा, मतिनाया वा, न्ह्यइपुसे च्वंगु थ्व ख्यलय्। वा रे जु मनय् चुके वा, वा रे जु मनय् चुके वा, यइपुसे च्वंगु थ्व जलय् हो। राजमति वा, मतिनाया वा, न्ह्यइपुसे च्वंगु थ्व ख्यलय्। हजुर, गु राजमति संकिपा मेन आर्टिस्टया रूपय् दिदी म्हितादीगु दु। हजुर। व हे म्ये छिसं हालादिल नकतिनि। दिदीया ख्वाः व छिगु ख्वाः अथे हे जू हला। अले थीथी थासय् झायादीबलय्, म्ये हालीबलय् चाहिँ राजमति म्ये हालाच्वन धकाः अथे प्रतिक्रिया वःगु दु कि मदु? दु। गुलिस्यां राजमति धयाः हे धाःगु दु। हजुर। अले जि केहेँ धयाः धाःगु का। हजुर। राजमतिया केहेँ खः धयाः। गु थौंकन्हय् ला छिसं थीथी कथंयापट्टि इभेन्ट जुयाच्वनी मला। हजुर। छिसं चाहिँ छाय् नेवाः म्ये जक हालादिया, मेगु भाषाया म्ये चाहिँ छाय् कम हालादीगु खः कि हाला हे मदीगु खः कि छु खः व छकः न्यंकादिसँ। जिं हाला, तर जिगु सुरुवात ला झीगु नेवाः भाषां हे जूगु खः। अले जिं नेपाली भाय् हाला, अले नेवाःया हे दोलखा भाय्‌या म्ये नं हालागु दु। उलि हे। दोलखा भाय्‌पट्टि उगु शब्दत दुनि झी नेवाः भाय् जूसां, यक्व पाः नि सा। हालिबलय् गुलि थाकु, गुलि अःपु वा जस्ट झीसं लिपि कथं जक प्रनाउन्स याःगु खः कि गथे अनुभव जुल व दोलखालि म्ये हालिबलय् चाहिँ? दोलखायु हालबलय् ला छुं हे मथू, छकूचा हे मिले मजू का, मिले हे मजू धाःसां झीयु नेवाःलिसे दोलखा नेवाः। अले व जुन हाय्‌कूम्ह दाइपिन्सं जितः थुइका ब्यूगु छगू छगू वर्ड दतले थुइका बिल, अले थथे यानाः प्रनाउन्स या धयाः नं स्यनादिल। स्यनादिल। हजुर। अले हालिउ ला सेम हे खः, न्ह्यागु भाय्‌यु हाःसां नं सेम हे खः। संगीतयु ला भाषा दइ हे मखु। हजुर। लुमं आः हालेमाल धाःसा? छकूचा हालेकाइ। थ्व चाहिँ किजा पुजाबलय् युक्ति, अले किजाइत पियाच्वंगु म्ये। दीपक स्वप्निल दाइयुक्ति। च्वयादीगु, लय् तयादीगु। ख्वसु नाप नाप याना छि, फस नाप जुरसं या छि। ख्वसु नाप नाप याना छि, फस नाप जुरसं या छि। ख्वसु नाप नाप। हजुर। न्ह्यागु भाषायु हजुर। म्ये जूसा छिगु स्वर उति हे बांलाः हला। थुलि बांलाःगु स्वरया राज चाहिँ छु खः? देवं बियादीगु खः कि व जस्ट प्र्याक्टिसं चाहिँ थुलिमछि बांलाःगु खः? देवं हे ब्यू धायेमाल का। प्र्याक्टिस चाहिँ जि ठिकै जक याना। गु छम्ह म्ये हालामिपाखें छिसं थ्व या सांगीतिक यात्रा सुरु यानादिल। थौं वयाः थःसं जक मखु, मेपिन्सं हाःगु म्येयुति जजमेन्ट नं यायेगु व क्षमता छिके दये धुंकल। नकतिनि क्वचाःगु सिङ्गिङ आइडल। हजुर। नेपाल सम्बत 1142 छि निर्णायकया भूमिका नं च्वनादिल। हजुर। निर्णय नं यानादिल। व निर्णायकया भूमिका च्वनादीबलय् अनुभव छकः कनादिसँ ले। गथे अनुभव जुल, मेपिन्सं हालाच्वंगु म्येत थःसं जजमेन्ट यायेमाःबलय् चाहिँ? खला निर्णायक जुइगु क्षमता दु ला मदु ला, व ला मस्यूनि, तर फर्स्ट टाइम च्वनी खंबलय् पहिला ला याये फइ ला मफइ ला थें ग्याःगु खः। हजुर। तर दाइपिन्सं फइ, झी कीर्तिपुरयु हे ज्या खः, झी दक्वस्यां मिले जुयाः यायेमाः धयाः धयादिल अले। हजुर। थ्व थ्व पार्ट स्वयेगु, सुर, ताल, गुलि प्र्याक्टिस यानातःगु भोकल दु कि मरु, व म्ये थें छु, व गय् म्ये खः, अथे यानाः हाःगु खः कि मखु, व क्याटेगोराइज यानाः मार्क्स बियु धयाः भतिचा स्यनादिल। हजुर। अले वहे अनुसार। गुलि थाकुल? मेपिन्त जजमेन्ट यायेबलय् चाहिँ। यक्व थाकु। जजमेन्ट यायेगु यक्व थाकु। गु टप 10 ल्यय्गु ई वल, टप 10 अले टप 3 ल्यय्गु ई वल मला। थ्व क्यान्डिडेट चाहिँ बांलाःम्ह खः, तर ल्याः वन धइथें जुल कि मजुल छितः? व जिमिसं यानागु थें हे जुल। हजुर। दक्वस्यु नं जिपिं 10 जना, 11 जनायु जजमेन्ट खः। अले दक्वस्यु नं मिक्स याःबलय् थःम्हं धाइथें हे वःगु दु। छि सन्तुष्ट जुयादी? हजुर, हजुर। हजुर। आः न्हापागु इलय् छिसं सांगीतिक यात्रा न्ह्याकादिल। थौं ला यक्व पाये धुंकल, प्रविधि कथं नं पायाच्वंगु दु। व सुरुवातयापट्टि व यात्रा व थन तक थ्यने धुंकाःयापट्टि गुलि ह्यूपाः वयाच्वंगु दु, गथे अनुभव जुयाच्वंगु दु थ्व सांगीतिक ख्यलय् चाहिँ? यक्व हे ह्यूपाः वःगु दु। खः ला न्हापा नं रिकर्डिङ यानागु जि वइबलय् नं व हे आःयागु सिस्टम खः, व हे खः। तर न्हापास्यां आः यक्व म्ये हालामिपिं पिहां वयाच्वंगु दु। दक्वस्यां मेहनत याना वयाच्वंगु दु। न्हापा चाहिँ कम हे का, यक्व मखं न्हापा। आः चाहिँ दक्वस्यां इन्ट्रेस्ट तया वयाच्वंगु, व खनीबलय् चाहिँ यक्व खुसी लगे जू। हजुर, न्हापा न्हापा जूसा आः म्युजिक भिडियो यक्व ट्रेन्ड मरु। तर छिगु इलय् ला सुरु जुइ धुंकूगु खः। तर थौं वया चाहिँ म्ये बांलाइगु निंतिं म्ये न्यनेगु मखु, स्वयेगु जुयाच्वंगु दु। छित गथे ताः, व अथे म्युजिक भिडियो दय्केबलय् चाहिँ व म्ये नं धाइगु पति म्येया पति गु मर्म दइ, व मर्म चाहिँ सिनावंगु दु कि मदु, गथे ताय्कादिया छिसं? व गुलि गुलिलय् चाहिँ, गुलि गुलि म्युजिक भिडियो जक जिं खना कि म्ये अनुसार मजू। तर अप्वः धइथें ला म्येयात अझ नं थकयाच्वंगु दु भिजुअलं। भिजुअलं। हजुर। अच्छा, ताःई तक न्ह्याःवनेत चाहिँ सपोर्ट यानाच्वंगु दु। हजुर। छिसं थीथी म्ये च्वमिपिनिगु म्ये हालादी। थीथी संगीतकारपिनिगु, थीथी एरेन्जरपिनिगु पति एरेन्जके चाहिँ व म्ये स्वर तयादी नि सा। हजुर। थःत अःपुगु यःगु पति गीतकार, संगीतकार धकाः लुमंके माल धाःसा सुयात लुमंकादी? व ला जिं धाये मफु का। जितः आःतक गुलि नं नापलात दक्वसिलिसे, दक्वस्यां माया याना, थः हे केहेँ थें याना, अले हरेक म्ये हालीबलय् छुं न छुं जितः स्यनाच्वंगु हे दइ। जिं सय्का नं काये खं। हजुर। अझ जितः ला आःतक गुलि नं नापलात दक्वसिलिसे अःपु। दक्वसिलिसे अःपु। हजुर। हजुर। थौंकन्हय् छु नं दु धाःसा हरेक क्षेत्रके चाहिँ व्यवसायीकरण जुइमाः धयाच्वंगु दु। तर नेवाः ख्यः चाहिँ व्यवसायीकरण जुयाच्वंगु मदु। म्ये छपु हालादिसँ ले, छिगु स्वर बांलाः धकाः अथे यानाः इनाप जक वःगु दु कि व छिगु पति मेहनतयात नै कदर यानाः व पारिश्रमिकया पति व्यवस्था जूगु दु कि मदु? थौंकन्हय् ला दु। बरु न्हापा चाहिँ जि अथे खास जिगु इन्ट्रेस्ट खःगुलिं जि चाहिँ पारिश्रमिक हे माः धयाः जिं गुबलें नं आःतक नं गुबलें नं डिमान्ड मयाना, जिगु मनय् नं मवः का। जितः चाहिँ इन्ट्रेस्ट दु चिज याये खंगु हे खुसी जुलिं। तर आः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ वय्कःपिं चाहिँ बियादीगु खः कि जिगु रेट चाहिँ थ्व खः धकाः चाहिँ छिसं रेट फिक्स यानादीगु दु कि मदु? मरु। जिं रेट फिक्स चाहिँ मयाना। हजुर। वय्कःपिनिगु गुलि बी चाहे जू वय्कःपिन्सं बियादी। छि सन्तुष्ट? हजुर। हजुर। थथे जुल धाःसा चाहिँ थ्व न्हू कलाकारपिन्त चाहिँ निरन्तरता बीगु निंतिं चाहिँ थाकुया च्वनी धकाः धाइ नि सा। अले अग्रजपिन्सं हे झीसं व रेट फिक्स यात धाःसा चाहिँ न्हूपिन्त नं छगू लँपु दइ, व थाय् दइ धइगु नं खँ वयाच्वंगु दु, छितः गथे ताः? व ला खः, याये माःगु ला खः। तर जिगु मनं चाहिँ मब्यू नि का। हजुर। जि चाहिँ जितः न्ह्याइपुसे च्वं, जितः यःगु पति याये खन धायेगु खुसी, अज्या उके खुसी का छि। अथे खःसा, आः थीथी थासय् इभेन्टय् नं छितः सःतादी। हजुर। छि झाया नं दी। अन चाहिँ भोलन्टियर जक खः कि वय्कःपिन्सं चाहिँ स्वया खना बियाच्वनादीगु दु छु दु? गुलि गुलि थासय् चाहिँ भोलन्टियर हे खः, गुलि थासय् चाहिँ ब्यू। वय्कःपिन्सं न्यनी कि न्यनी मखु, छिगु पति पारिश्रमिक गुलि खः, गुलि चाहिँ बीमाः धकाः व न्ह्यसः वइ कि वइ मखु? व अप्वः थाय् व न्ह्यसः व। अले जिं चाहिँ छिकपिनिगु खुसी धया धायेगु का। हजुर। व जुल कि चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ अःपुइगु जुल। हजुर। अले मेगु नं छु चाहिँ खँ वयाच्वंगु धाःसा छितः चाहिँ थीथी इभेन्टय् चाहिँ हयेत चाहिँ थाकु, हतपति झायादी मखु धकाः नं धयाच्वंगु दु। खः कि मखु? छाय् जुइ व चाहिँ? जितः खास धायेमाल धाःसा जितः स्टेजय् यक्व ग्याः। अले जि न्ह्यागु नं स्टेजय् वन कि ला जि ग्याः सुरु जुइ धुंकी। अले ग्याःगुलिं हे जि वने मखु का। छथाय् निथाय् वने माःथाय् चाहिँ वन। दक्व थाय् चाहिँ मवना का। हजुर, व मास्क खनाः या जितः व मास्क खनाः ग्याःगु चाहिँ छगू न्हापांनिसें हे दु का। स्टेजय् वने कि ग्याइ, ग्यात धाये जिं बांलाक हाले फइ मखु। अले बांमलात धायेगु ला न्यनामिपिन्त अथे जूगु दु कि मरु, ग्याः यानाः व लिरिक्स ल्वःमनीगु, अय् जूगु दु कि मरु? लिरिक्स छकः चाहिँ ल्वःमंगु दु, छगू लाइन। व जिके पेपर नं दु, तर जि ग्याःगुलिं व नं मखन, छकः जूगु दु। मेबलय् चाहिँ लिरिक्स लय् अय् ला ल्वःमंम्ह, तर ग्यानाः जिं स्यनी का। वइ जुया। हजुर। अले छिगु स्वर तसकं बांलाः, नेवाः ख्यलय् गुलि नं छिगु भय् बियाच्वंगु दु, नां जायाच्वंगु दु। खस नेपाली भाषाखे नं उलि हे बांलाःगु जुइ। उकिपट्टि व संख्या चाहिँ छाय् अप्वः मजू खः, छाय् चाहिँ खस नेपाली भाषा चाहिँ म्ये हाला मदीगु खः ले? जिं हालु ला दु, तर अप्वः चाहिँ मरुनि, क्वान्टिटी चाहिँ अप्वः मरुनि। हालु ला दु। तर यक्वस्यां चाहिँ छित नेपाः देय्‌या स्वयां नं नेवाःतय्‌गु कलाकार धकाः चाहिँ थौंकन्हय् म्हसीकाच्वंगु दु। हजुर। वइ जुया चाहिँ थीथी थासय् झायादीबलय् व मासय् दथुइ म्ये हाले धुंकाः व जनमानसयापट्टि प्रतिक्रिया, वय्‌कःपिन्सं चाहिँ गुलि तक माया मतिना यानादी, व छकः नं कनादिसँ ले। जितः न्ह्यागुसां स्टेजय् हाले धुंकाः, लिपा क्वहां वये धुंकाः नं दक्वस्यां बांलाक हालादिल। जिगु म्येत नं न्यना धया धाइ, दक्वस्यां माया यानादी। लुमंके बहःगु अय् छुं दु, गन थासय् झाया मला म्ये हालेगु झ्वलय् व न्यनामिपिन्सं, स्वकुमिपिन्सं याःगु माया मतिना व थें चाहिँ गबलें हे मजू का धकाः धया अय् जू दु कि मदु? अय् ला मखु, न्ह्याबलें नं व हे, न्ह्याबलें नं अथे खः। व लुमंके बहः जू, डिफरेन्ट जू चाहिँ मरुनि थें च्वं। हजुर। अले छिगुपट्टि गुलि नं म्युजिक भिडियो दु, छिसं थःसं दय्‌कादीगु खः कि छुट्टै प्रड्युसरपिन्सं चाहिँ दय्‌कादी, छु दु व चाहिँ? व खास सुयु म्ये खः, वय्‌कःपिन्सं सुनां जितः म्ये हाय्‌कादिल नि, वय्‌कःपिन्सं दय्‌केगु खः। हजुर। झीसं हे दय्‌कू चाहिँ व छगू जक तिनि, आः मेगु यायेत्यंगु दु। व कःसि च्वंगु गमला गोदावरी स्वां धाःगु छगू चाहिँ झीसं हे छेँनं हे दय्‌कूगु खः। हजुर। उके दिदी बिनाजु हे एक्ट याःगु खः। हजुर। मेगु नं छाय्‌धाःसा धाःसा जिं छिगुपट्टि गुलि नं म्ये दु, गुलि नं म्युजिक भिडियो दु, मला, दिदी बिनाजु हे खनाच्वना, मला। हजुर। फ्यामिली सङ थें नं खने दइ, मला। आर्टिस्ट सेलेक्सन छिगुपाखें जुइगु खः कि वा छिसं म्ये हालादीगु दु, दिदी बिनाजुयात हे छिसं तये फःसा बांलाइ ला धकाः चाहिँ व दय्‌कूपिन्सं, प्रड्युसरपिन्सं चाहिँ अथे धयादीगु खः, व छकः नं कनादिसँ। जिं चाहिँ जिगु सेलेक्सन खः, व दय्‌कीपिन्सं हे सेलेक्ट याःगु खः, दिदी बिनाजु। जिगु सः दिदीत ल्वः जुइ। हजुर, हजुर। ज्या जुइ का। हजुर, स्वकुमिपिन्सं चाहिँ थःके नं म्ये हालाच्वंगु दु, अले तःमिम्ह हे आर्टिस्ट जुयाः नं क्यनाच्वंगु दु धकाः नं धयाच्वंगु जुयाः चाहिँ जिं व जक न्यनागु खः, मला, तर छिगु सेलेक्सन मखु, दय्‌कीपिनिगु हे डिमान्ड कथं चाहिँ जूगु धयादिया ला। आः थ्व हे झ्वलय् हानं छिसं गु धयादिल, नेपाली म्ये नं हाला धकाः। छता नेपाली म्ये नं न्यनेज्यू। जिं हे च्वयागु छगू न्यंके ला ला। जि 2 वर्ष ति न्ह्यः च्वयागु, जिं हे ल्यये तयागु। थ्व चाहिँ ग्रुप म्ये यानागु खः, संगीत गुरुप्रति समर्पित धयाः जिं जिगु युट्युब च्यानलय् अपलोड यानागु दु। छकूचा व हे न्यंके का। संगीतको साधनामा डुबिरहने हामीलाई सरगमको संसार चिनाउने तिमी हौ हामी सबका प्रेरणा, तिमी हौ हामी सबका प्रेरणा, तिमी हौ हामी सबका प्रेरणा, तिमी हौ हामी सबका प्रेरणा। हाम्रा आदरणीय गुरु, हाम्रा आदरणीय गुरु। न्ह्यागु न्यंसां न्यने मगाःगु छिगु स्वर दु। गुगु नं थीथी सरकारी स्तरं कलाकारपिन्त व स्वयेमाःगु खः, व स्वया मच्वंगु धयाच्वंगु दु। छित गथे ताः व कलाकारपिन्त सरकारं याइगुपट्टि व व्यवहार पाय्छि जू कि मजू जुइ? गु जुया थीथी थासय् वनीबलय् झीगु देय्गु नां वनी नि सा। रत्नसभा जक वनी मखु, रत्नसभा नाप किपू देय् नं वनी नि सा। उगु इलय् स्थानीय तहं अले नेपाल सरकारं चाहिँ गज्याःगु व्यवहार याःसा चाहिँ अझ कलाकारत चाहिँ बांलाइ, वय्कःपिन्सं चाहिँ बांलाःगु पर्फर्मेन्स याये फइ धइथें ताय्कादिया? कलाकारपिन्त ला गुलि नं आःतक यानाच्वंगु दु, व थःम्हं हे स्वयाः यानाच्वंगु दु। व सरकारं ध्या याःगु ला जिं नं मखना। यायेमाःगु छु धाःसा, गुलि नं थ्व संगीत ख्यलय् ज्या यानाच्वंपिं, व दक्वसित नं छथाय् छगू, छु धायेगु, संस्था धायेगु ला छु धायेगु। व यानाः अले वपाखें हे वय्कःपिन्सं छु ज्या यानाच्वंगु खः, उके हेल्प यानाः, गुलिं म्ये हाले स्वयाः नं व थःके आर्थिक कमजोरी यानाः वने मफुपिं दइ, गुलिं इन्स्ट्रुमेन्ट्स त थाइपिं नं व हे कथं जुयाच्वनी। वय्कःपिनिगु समस्या स्वयाः बुझे यानाः व भतिचा हेल्प यानाब्यूसा चाहिँ थाहां वने फइ। हजुर, गु धयादिल नि। हजुर। क्षमता दयाः नं न्ह्याः वने मफुपिन्त चाहिँ सरकारं स्वयेमाः धकाः। छिगु सांगीतिक यात्राके अज्याःपिं व्यक्ति, अज्याःपिं कलाकार चाहिँ नापलाःगु दु कि मदु? व म्ये हालीपिं तसकं बांलाः, तर ट्रेनिङ काये मफयाच्वं, आर्थिक स्थिति यानाः न्ह्यःने वने मफयाच्वं, छुं खँ मथुयाच्वं, अयुपिं नापलाःगु दु कि मदु ले? भति भति दु, छम्ह निम्ह ला व ट्रेनिङयात मरुपिं, अय्‌पिं नं खंगु दु, छम्ह निम्ह। हजुर। थःसं सःगुपट्टि व संगीतया ज्ञानयात चाहिँ मेपिन्त नं बीमाः धकाः चाहिँ छिसं सुयात स्यनादिउ दु कि मदु? जिं हे सय्‌काच्वना तिनि, जिं हे बांलाक मसःनि। हजुर, हजुर। व स्यनीगु, सय्‌केगु धइगु पट्टि ला न्ह्यागु सय्‌कूसां पुजा वनी हे मखु। व ला खः। हजुर। अले संगीत हे धया जिं स्यनाउ चाहिँ मरु, छेँ तताइ मस्त, ततापिनि मस्तय्‌त चाहिँ इपिं लिसे च्वना चाहिँ जि म्ये हालाच्वनीगु, उलि हे का। हजुर। ब्वनेकुथिपाखें चाहिँ संगीतयुपट्टि, भोकलयुपट्टि क्लास कायेमाल धकाः अज्याःगु इनाप वःगु दु कि मदु? स्कुलय्? स्कुलं ला मरु। जि खास स्कुलय् न्हापा टिच नं याना, तर भोकल मखु, कम्प्युटर रिलेटेड टिच याउ खः। हजुर। भोकलयु नं क्लास का धया ला धाउ मरुनि। मरुनि। अथे खःसा म्ये हालेगु नाप नापं हजुर। न्हियान्हिथं चाहिँ छुके आबद्ध खः छि? व एडिटिङ्स त खः, जि भतिभति भिडियो एडिटिङ याना, लिरिकल भिडियोज त दय्‌का, डिजाइनिङ, लोगो डिजाइनिङ भतिभति, उलि हे खः। अथे नं न्ह्यानाच्वंगु दु। थौंकन्हय् हरेक कलाकारपिन्सं थःगु पर्सनल युट्युब च्यानल चाय्‌काच्वंगु दु। थ्व युट्युब च्यानल चाय्‌केबलय् थःगु म्ये प्रमोसन यायेत चाहिँ गुलि अःपु, गथे ताय्‌कादिया? आवश्यकता हे खः कि थ्व इयु माग खः कि जस्ट इन्ट्रेस्ट जक खः ले? जि चाहिँ इन्ट्रेस्ट जक यानु खः। खास ला आवश्यकता हे खः। गुलि म्येत ला युट्युबय् दक्वस्यां माला स्वइ खनी मखु। हजुर। दक्वसिके म्येचा सिडिज त दइ मखु। अले इमित माःगु म्ये मालीबलय् लुया वइ मखु। हजुर। अथे जुया जिगु नं छगू युट्युब च्यानल खोले नु दु। हजुर। गुलि दत? 2 वर्ष दये धुंकल। हजुर। अले गुलि सब्स्क्राइबर दत? यक्व मरुनि, 300 समथिङ। जि सब्स्क्राइब याना ब्यु धयासित नं इनाप नं मयाना, जि ला जिगु इन्ट्रेस्ट, जि टाइम दइ दइबलय् भतिभति लिरिकल भिडियोज त दय्‌का अपलोड यानाच्वनु दु। हजुर। छु जुया, गु ट्युबति खँल्हाबल्हा न्यना। हजुर। युट्युब च्यानल माले माल धाःसा छु धकाः मालेगु खः, व छकः नं कनादिसँ ले। जिगु हे नां रत्नशोभा महर्जन धाःसा वइ। अःपुक हे माले फइ। हजुर। अले छिसं चाहिँ उके थःगु जक म्ये तयादीगु खः कि वा मेपिनिगु नं तयाच्वनादीगु दु, छु दु? उके आःतक ला जिं हालाच्वनागु म्ये जक हे तयाच्वनागु खः। हजुर। आः झी थ्व कलाकारत प्रोत्साहनया निंतिं थीथी अवार्डया पति ज्याझ्वःत नं न्ह्याकी। तर व अवार्डया ज्याझ्वः न्ह्याकीबलय् जितः भोट यानादिसँ धकाः छिसं अपिल यानागु दु कि मदु? अय् याना ला मयाना, तर छगू छु खः धाःसा जि न्हापा नोमिनेसनय् लाःबलय्, व लिक्क वयाः म्ये हालाबलय्, बेस्ट थ्रीलय् नोमिनेसन लाः। उबलय् हे संगीता दिदी, संगीता शाक्य दिदी, अले सुसु लाःगु खः। उबलय् नं जिं थःत भोट मयाना, जिं चाहिँ संगीता दिदीत भोट यानाच्वनागु। हजुर। उबलय् वय्कःया म्ये बांलाः धया। हजुर। अथे जुयाः जिं चाहिँ थःगु लागि भोट या धयागुबलय् नं अपिल मयाना। न्यनामिपिन्सं स्वयाः सुइत बांलाः, स्वतन्त्र जुइमा। हजुर। गु धयादिल व लिक्क वयाः। हजुर। जितः धाल वं, मला। व म्येया लागि नोमिनेसनय् लात धकाः गु धयादिल। हजुर। तसकं यक्वगु म्ये, यक्व स्वंगु म्ये, अले हरेक ब्वनेकुथि, व मस्तय्सं नेवाः म्ये प्याखं ह्वले माल धाःसा व हाय्कूगु म्ये, ल्यय्गु म्ये, आः छकः छिगु हे स्वरं न्यंकादिल धकाः चाहिँ इनाप यानाच्वना। ज्यू, व नं छकूचा जक हाले। लिक्क वयाः जितः धाल वं, लिक्क वयाः जितः धाल वं, छ हे जक यल हँ, ल्वःमंके हे मफु हँ। वइगु खँ न्यनाः सत्य जिल मछासे च्वन, वइगु खँ न्यनाः सत्य जिल मछासे च्वन। छिगु रियल लाइफय् चाहिँ अथे जूगु दु कि मदु? जस्ट म्ये जक खः कि छु दु? म्ये जक खः। हजुर। आः थीथी थासय् झायादी, स्वर उति हे बांलाः। छिगु पति डाई हार्ट फ्यानत नापलाःगु दु कि मदु? दु। छम्ह दाइ। हजुर। छम्ह दाइ न्हापा कटारय् ज्या यायेगु लानाच्वन। व दाइनं चाहिँ व म्ये न्यनाः यक्व हे ययाः माला माला छेँय् झायादिल। हजुर। व चाहिँ मानिक दाइ खः। वय्कः चाहिँ छेँय् माला वयादीगु का। मिसा नं जुयादी छि। अच्छा। बांलाः ला, स्वर नं बांलाः। सुनां छितः छिगु स्वर नं तसकं यल, जितः छि नं तसकं यल धकाः अयो मतिनाया प्रस्ताव तयेगु जूगु दु कि मदु? मरु। अयो चाहिँ मरु। दुःख बिउ अयो दु कि मरु? मरु। छि भाग्यमानी जुयादिल खनी। दक्वस्यां माया याइ, तर अयो मखु कि, शुद्ध माया, माया याइ दक्वस्यां नं, हजुर। अले छिगु पति थ्व जुन सांगीतिक इभेन्टया एकल साँझया अयो सोच अयो छुं दु कि मदु? व जुइ नं धुंकूगु दु। हाकनं? आः ला, आः मरुनि, लिपा नं वइ जुइ सोच। हजुर। थःगु जक म्ये व गथे व एकल साँझ जुल नि। हजुर। उबलय् अनुभव छकः कनादिसँ ले, गथे जुल? उलिमछि मनूतय् दथुइ थःगु जक म्ये हालेबलय्, न्यंकेबलय् वय्कःपिनिगु प्रतिक्रिया, छिगु अनुभव गथे जुल? हजुर। पहिला ला जितः एकल साँझ याये धयाः धयादिल। पूर्णकाजी ज्यापु दाइ, अले जुगल दाइपिं दुका अन, अले धाःबलय् जि ला पत्याः हे मजू, अथें धाउ, जितः हाय्कू जुइ धयाच्वन, लिपा ला खः हे खः लानाच्वन। हजुर। अले 1 महिना लिपा याये धयाः धयादिल। अले पहिला पत्याः मजुयाच्वंगु, लिपा खः हे जूबलय् ला ग्याना वल का। अथें ला स्टेजय् ग्याइम्ह जि। हजुर, हजुर। गथे यानाः हालेगु जुइ धयाः ग्याना वल, अले दाइपिन्सं ग्यायेम्वाः, जिपिं दया दु धयादिल। अले प्र्याक्टिस याकल। अले व हे प्रोग्रामया लागि छगू निगू न्हू म्ये नं तयार यानादिल। अले हानं जि स्टेजय् ग्यायु छता, अले मेगु छगू छु ग्याये धाःसा जि कथुस यानाच्वने धाधाउ टन्सिल बढे जुया। उबलय् कथुस यानाबिल धाउ गन म्ये हालेउ धया। तर छुं नं मजू, न्ह्याइपुक हे जुल। फर्स्ट स्टेजय् वंबलय् छकः भतिचा ग्याउ खः, अले अन हे च्वना हाला वंबलय् बानी जू थें जुल। हजुर। अले यक्व हे न्ह्याइपुल का। न्ह्याइपुकादिल यक्व हे। हजुर। छिसं वा थीथी संकिपाया म्येत नं दु। अले मेगु संकिपा बाहेकया म्येत नं दु। संकिपाया म्ये हालेबलय् यक्व न्ह्याइपुसे च्वं कि वा नर्मल म्ये हालेबलय् हे छितः न्ह्याइपुसे च्वं, गथे ताः? जितः खास संकिपा, नर्मल न्ह्यागु हाःसां नं सेम हे थें उलि हे मेहनत माः, उलि हे डेडिकेसन माः, अथे जुया संकिपा व छुट्टै धया मजू, जि दक्वसितं नं उलि हे मेहनत याउ खः। हजुर। तर फिल नं उके नं बीमाः, उके नं बीमाः, सेम हे लगे जू। हजुर। सेन्टिमेन्टल म्ये हालेत नं छिगु स्वर पर्फेक्ट। अले थ्व रोमान्टिक म्ये हालेत नं छितः पर्फेक्ट भोइस जिं ताय्का मला। छितः चाहिँ गुगु म्ये हालेबलय् चाहिँ यक्व आनन्द वः थें च्वं? जिं ला धाये मफु का। गुबलय् व हालिबलय् नं वयासने, तर जितः आनन्द वइगु चाहिँ सेन्टिमेन्टल व मखु कि जिगु रेन्ज दुने लाउ इफ म्ये जूसा, व म्ये हालिबलय् जितः आनन्द वइ का। गुबलय् यक्व हे हाई पिच जुयासनी, जितः हाई वने भतिचा थाकु। अले अय्‌बलय् चाहिँ जितः म्ये हालिबलय् यक्व हे नर्भस अयो न, अले उके याना हे हाई वनेत ग्यानाच्वनीगु का। अले जिगु रेन्जय् लाउ चाहिँ न्ह्यागु म्ये नं जितः हालिबलय् आनन्द वः। छिगु छगू रेन्ज दु मला, गु धयादिल, हाई रेन्जय् वनेत थाकु धकाः। अज्याःगु म्ये वःगु दु कि मरु? दु। छता चाहिँ न्यंकादी। ककु ला मस्याः नि थौं। थौं ला मस्याः। हाई रेन्जयु पति यक्व हे दु, जि थाकुक थाकुक हालु म्ये। अले थ्व जिगु सोलो एल्बम दु, छंगु छन्त हे। उके च्वंगु कन स्वां जुइ, व नं जितः यक्व हे हाई रेन्ज जुया। गुलि थाकुल, व हाई रेन्जके हालेमाःगु। यक्व हे थाकुल। अले व हे छकू चाहिँ न्यंकी, तर भति स्लो याना। कन स्वां जुइ। कन स्वां जुइ, स्वां थें हे छ जक वइत न्हिला स्व। कन स्वां जुइ, स्वां थें हे छ जक वइत न्हिला स्व। छ निंतिं सुं दइ मखु बैरी, छ निंतिं सुं दइ मखु बैरी, नुगलं बैर हुया छ्व। थ्व गु धयादिल, हाई रेन्जया म्ये खः धकाः। तर छिगु भोइसत चाहिँ, थ्व स्वरत चाहिँ सुट जू जिं ताय्का। थाकु थें फिल मजू, तर छितः थाकु जुइमाः मला। तर आः जिं भतिचा लो नं हालु खः। थ्व स्वयां नं हाई खः, ओरिजिनल म्ये। म्ये च्वयादीपिन्सं, संगीत तयादीपिन्सं चाहिँ छिगु पति रेन्ज मिले यानाः हे संगीत तयादी जुइ नि, गथे? खः, हजुर। संगीत तइबलय् चाहिँ जिगु लागि धयाः दय्‌कीबलय् जिगु रेन्ज सोचे यानाः दय्‌कादी। हजुर। छगू निगू, उकिं पिहां वनी। छगू नर्मल रेन्जं चाहिँ हाई रेन्जय् नं वनेमाः धकाः चाहिँ छिसं अथे यानाः नं हालादिउ हे दु। आः हाकनं अथे यानाः व न्हूगु नं छगू तरिका याये धकाः चाहिँ अय् सोच दु कि मदु? रक बिट अय् दइ नि सा, पप बिट अय् पति। दु। जितः याये मन दु। हजुर। रक म्ये, पप म्ये नं हालादिउ दु कि मदु? आः तक? अप्वः मरुनि। मरुनि हे धाये। लिपा वनाः चाहिँ अज्याःगु म्ये वइ कि वइ मखु जुइ? वइ जुइ। हजुर। सोचे ला यानातयागु दु। म्युजिक भिडियोके चाहिँ थःसं हे हालाः थः हे एक्ट नं यानाच्वनादीगु दु, यक्वसिनं मला। हजुर। छुके व चाहिँ सोच दु कि मदु? खना ला खना म्युजिक भिडियो, तर साइडय् जक व म्ये हालामि कथं हे चाहिँ खनाच्वनागु दु। एज अ आर्टिस्टया रूपय् चाहिँ व म्युजिक भिडियो नं खने दइ कि दइ मखु जुइ, छु दु छिगु विचार? जि खास म्ये हालामि जक खः, जि एक्ट याये मसः। हजुर। अथे जुयाः जि वइ मखु जुइ। वइ म्ये हालामि जुयाः भतिभति छकू छकू च्वः वःसां एक्ट यानाः चाहिँ जि वइ मखु जुइ। सुनां इनाप याःगु दु कि मदु? छिसं हे थ्व एक्ट यानादिसँ, थ्व छितः ल्वः धकाः चाहिँ। याःगु दु, तर आः जि सहे मसःगु चिज। अले म्हाः धायेगु का। गुलिले ला साइडय् च्वनेत नं जि च्वनेगु मखु धयाः हे धायेगु खः। तर एकदम च्वने मालीबलय् चाहिँ छगू निगूलय् च्वना। छितः चाहिँ गुगु छितः न्हाचः निसें धयादीगु दु मला, जि चाहिँ तसकं ग्याः। व मासे थाहां वनेत नं ग्यानाच्वं धकाः। छु कारणं चाहिँ छि ग्यानादीगु खः? अब जिं हे मस्यू, जि ग्याये मखु धयाः वनीगु खः। तर अन थ्यंकि अथे अटोमेटिकली हे ग्याना वयेगु का। व छाय् ग्याःगु जिं आः तक मस्यू नि का। जिं स्वयेबलय् स्यनी धयाः ग्याइगु खः ला। जिं हालीबलय् स्यनीगु खः ला धयाः ग्याइगु खः ला। हजुर। छिगु थ्व स्वभाव गु खनाच्वना नि नाइगु पहः हला। थुकिपति सुनां फाइदा लुटे याःगु दु कि मदु? छितः व कारणं चाहिँ मछिं थें जूगु दु कि मदु? व ला जिं गुबलें सोचे मयाना। सोचे मयाना का, फाइदा कयाच्वंगु खः ला, अय् धयाः जिगु दिमागय् मवःनि का। हजुर। थःत थःगुपति यःगु चिज, म्ये हालेगु चिज, म्ये हाले दत, व आत्मसन्तुष्टि हे छि खुसी लय्तानाच्वंगु दु। हजुर। अथे हे न्ह्यइपुसे यानाच्वंगु दु। थीथी म्ये नं न्यना, छपु मखु, छपुसे अप्वः हे म्ये न्यना, थीथी सभाया म्ये न्यना, थीथी रेन्जया म्ये न्यना मला। ई भतिचा म्हो जुयाच्वंगु दु। दकलय् लिपा छपु छितः यःगु म्ये न्यने, अले झी बाय् माली का। जिं गुलि नं हाला आः न्हाचः, व दक्व हे यःगु खः, आः छु म्ये हालेगु जि? यःगु स्यानं उखुन्हु यःगु सिना मखुसा, सुयागु म्ये थःसं महाःगुपति, मेपिनिगु म्ये, मेपिं कलाकारया म्ये, थःत यःगु म्ये। छिगु सलं छकः न्यने का। नकतिनि वयाच्वंगु घोषक संकिपाया जिं हालातयागु म्ये छकूचा हाले का। उखुन्हु प्रिमियर जूगुति छकूचा। छल याना जूसां ज्यू, बल याना जूसां ज्यू। छल याना जूसां ज्यू, बल याना जूसां ज्यू। छमि जचा छम्ह जितः तसकं यल स्यू। छमि जचा छम्ह जितः तसकं यल स्यू। तसकं यल स्यू। छल याना जूसां ज्यू, बल याना जूसां ज्यू। हजुर। दकलय् लिपा। हजुर। चपाःछेँ स्वयाः झीगु खँल्हाबल्हा न्यनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त, अले जिं न्यने मखंगु छिगु नुगलय् दुगु छुं खँ दःसा कनादिसँ ले। दकलय् न्हापां ला चपाःछेँलय् सःतादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। अले चपाःछेँ स्वयादीपिं गुलि नं दु, वय्कःपिन्त धायेबलय् अप्वः मखु, नेवाः ख्यः, नेवाः भाय्, नेवाः संगीतत माया याना बियादिसँ। हजुर, चपाःछेँय् झायादिल, चपाःछेँयात झःझः धाय्कादिल, उकिया निंतिं छितः नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं नेवाः संगीत ख्यःया छम्ह नांजाःम्ह म्ये हालामि मय्जुयात थन ब्वनागु खः। अले संगीत ख्यलय् वय्कःया यात्रा गुकथं सुरु जुल, अले वय्कःया निंतिं चाहिँ संगीत हे छगू आत्मसन्तुष्टिया माध्यम खः धकाः नं धयादिल। थौंया ज्याझ्वः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि चपाःछेँय् वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।